क्या आप चाहते हैं रोज आपके घर में लक्ष्मी जी और कुबेर देवता की कृपा बनी रहे? तो बस इस दिव्य मंत्र को पूरे विश्वास से रोज एक बार जरूर सुनिए। कहा जाता है जो व्यक्ति कुबेर देव को हंसते हुए मन से याद करता है उसके जीवन में हंसी, सुख और पैसा कभी खत्म नहीं होता। लक्ष्मी माता जो समृद्धि और सौभाग्य की देवी हैं, जब कुबेर देव के साथ आती हैं तो केवल धन ही नहीं बल्कि शांति और समृद्ध जीवन भी साथ लाती है। ये मंत्र लाखों लोगों ने आजमाया है। जिसने इसे सच्चे मन से सुना उसका भाग्य बदला है। दरवाजे पर पैसा खुद चलकर आया है। अब आपकी बारी है अपनी जिंदगी की सारी आर्थिक बाधाओं को हटाकर असीम दौलत और खुशहाली को बुलाने की। अब आंखें बंद कीजिए, मन को शांत कीजिए और पूरी श्रद्धा से सुनिए ये चमत्कारी मंत्र जो आपकी किस्मत की चाबी है। अगर आपने ये मंत्र सुना तो यकीन मानिए पैसा ही पैसा आपके जीवन में आने वाला है। नीचे कमेंट करें जय लक्ष्मी कुबेर देव और देखें इसका असर। लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करें क्योंकि जिसने सुना उसका भाग्य पलटा। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्मी कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्मी कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्मी कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्मी कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्मी कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्मी कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्मी कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्मी कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्मी कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्मी कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्मी कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्मी कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्मी कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्मी कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्मी कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्मी कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्मी कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्मी कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्मी कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्मी कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्मी कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्मी कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्मी कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्मी कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्मी कुबेराय धन्दाय
नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय
धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं
क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं
क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं
गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं गौं श्रीं ह्रीं क्लीं नमो भगवत्यै महालक्ष्म्यै कुबेराय धन्दाय नमः स्वाहा ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं